वय्कलं छगू किताबय् चाहिँ थ्व नानायानया पति छम्हस्यां मेकथं छगू व्याख्या यानातःगु छगू लुयावल लेख छगू। अनया पति छकः नं झीसं छकः न्यने बहः जू का। अन छगू किताब, थ्व बुद्ध धर्म सम्बन्धी च्वयातःगु किताब हे। किताब च्वयातःम्ह नं झी येँ निष्ठानन्द बज्राचार्यया शिष्य का। अन शिष्यं च्वयातःगु छगू झीगु बुद्ध धर्मया लागि, बुद्ध धर्म झीसं गथे यानाः सय्का वने धइगु छगू किताब च्वयातःगुलिं उकी छगू थ्व हे नानायानया पति त हे व्याख्या यानातःगु छगू प्याराग्राफ वल का। उइत छकः नं झीसं ब्वना स्वये नि। नानायान त्रितये निर्यात एकयानं फलस्थित। यान स्वंगू धकाः क्यना क्यंसां व स्वंगू यानया पार वना च्वनेगु यानया फल स्थान ला व हे निर्वाण छगू जक खः। श्रावक प्रत्येक महायान धकाः स्वंगू यान क्यनाः स्वंगू यानं उत्तीर्ण जुयाः छगू जक यानया फलय् बिज्याःम्ह बुद्ध। व स्वंगू यान क्यनाः आदेश ब्यूसां व स्वंगू यानया फरक छुं मदु। व स्वंगू यानया लँ पुलाः व हे निर्वाण पद छगू जक थ्यंक वनेगु खः धइगु उक्ति दु धकाः थ्व आर्टिकल स्वंगू यानया बारे छम्हस्यां च्वयातःगु पति जुल। आः थन हानं छकः झीसं दोहोरे यायेगु लागि, न्हापा छकः लुमंकेगु लागि। झीसं थन बुद्ध धर्म धायेबलय् चाहे झीसं युट्युबय् स्व, चाहे झीसं थन वातावरणय् येँ यल अथवा विश्वय् खनीबलय् गुलिं गुलिं हाकु ड्रेसपिं, गुलिं गुलिं वचु ड्रेसपिं, गुलिं म्हासु ड्रेस, गुलिं ह्याउँगु ड्रेस अथे खनाच्वनी। विभिन्न गुलिं तुयु पति ड्रेस, अन गुजुपिनिगु अप्वः तुयु ड्रेस, ह्याउँगु तुयु पति ड्रेस जुइ। अथे विभिन्न खनीबलय् झीत गुपति बुद्ध धर्म खः धइगु झीत, अथवा छु महायान खः, छु थेरवाद खः धइगु छुटे यायेपति झीत फइ मखु। थन छुटे याये फय्केगु लागि उकी लक्षण धइगु थन, तिब्बत झीसं बौद्धय् वनीबलय्, उखें थुखें वनीबलय् गन अन वातावरणय् खनाच्वनीपिं लामापिं, लामा गुरुपिं खः। वसपोलपिं दक्वं वास्तवय् तिब्बतन बुद्धिज्म, तिब्बतन बुद्ध धर्मया धर्म मानय् यानाच्वंपिं जुल। अथे खःसां नं वसपोलपिं नं संस्कृत बुद्ध धर्म, यो नेपालं हे वनाच्वंपति, इन्डियां हे वनाच्वंपति, वनाच्वंपिं गुरुपिन्सं हे प्रचार यानाच्वंपति धर्म दुने यानाः वसपोलपिन्सं नं वज्रघण्ट पुजा यानाः अभिषेक कयाः मण्डल दय्काः व पुजा याइपिं जूगुलिं यानाः वसपोलपिं दक्व वज्रयानया हे अभ्यास यानाच्वंपिं धकाः सीके माः। अले थन तिब्बत अर्थय् तुं थन झीसं गुरुजुपिनि गुलि नं पुजा यानाच्वं, व चर्या यानाच्वंपिं झीसं आः थन गुलि यद्यपि थन बुद्ध धर्मय् गुलि विकास जुइमाः, गुलि सय्केमाः, गुलि झीसं सीकेमाः पति खः, व ला 90% नं मयाय्क थौंकन्हय् मजुइ धुंकल, मदये धुंकल। तसकं द्यःने द्यःने झीगु छेँगू छब्वाः जक बाकि दु थें, तसकं गंसिम्हपति व सने याये मफये धुंकूम्ह, नये मखनाः व छेँगू छेँगू व कंलाय् कंलाय् धाइ नि। अथे जुइबलय् गुलि छेँगू छब्वाः जक द्यःने बाकि दु थें, झीगु थन, आः थन नेपालय् बुद्ध धर्म चले जुयाच्वंगु, गुरुजुपिन्सं सय्के माःगु, सीके माःगुलिं तसकं व तसकं अन्तिम, अन्तिम थ्व अवस्थाय् लानाच्वने धुंकल। थ्वयां न्ह्यः तक नं व 50, 60, 100 वर्ष न्ह्यः तक नं झीगु बुद्ध धर्म भतिचा बांलाःगु हे अवस्थाय् खः नि। तर थौंकन्हय् वयाः व चाहिँ अवस्था चाहिँ मखये धुंकल। अय्नं मदुगु धायेमाः नि, दुगु धायेमाः नि अवस्थाय् जुयाच्वंगु दु। अझ या विकास यायेमाःगु चाहिँ झीत आवश्यकता दु। आः गुलि जुयाच्वंगु खः, खने दयाच्वंगु खः, खनाच्वंगु खः, वइत नं झीसं सुरक्षा यानाः, संरक्षण यानाः वनेमाःगु चाहिँ व छगू झीगु आवश्यकता जुल। तर थन तिब्बतन व महायान, थ्व नेपालया पति, थन बुद्ध धर्मय्, नेपाःया वज्रयान बुद्ध धर्मय् शास्त्र, अभिषेक, व विधि, सूत्र दक्वं वया किताब खः वास्तवय्। थन झीसं संस्कृत भाषां वइत विधि याइसा तिब्बतन भाषाय् चाहिँ इमिगु भाषां जक याइ। तर खँ, विषयवस्तु, ज्या चाहिँ अथे हे तुं यायेमाः। यायेमाः। थ्व चाहिँ वज्रयानया पति जुल। आः थन झीसं श्रावकयान व महायानया पति चर्या अथवा अभ्यासया बारे छिकपिं वनेत्यनागु जुल। आः थन श्रावक अभ्यास धायेबलय् आः थौंकन्हय् नेपालय् श्रावकया अभ्यास यानाच्वंपिं अथवा श्रावकया अभ्यास यायेगु लागि झीत यक्व श्रीलंका, थाइल्याण्ड, बर्मा आदि थासं ब्वना बिज्याःपिं, लिहां बिज्याःपिं भन्तेपिनिपाखें, ओस्वालपिनिपाखें अभ्यास नं जुयाच्वंगु खने दु, व विधि नं व किताबत नं धमाधम प्रकाशित जुयाच्वंगु दु। अथे जुयाः झीसं थन परियत्ति कक्षा नं जुयाच्वंगु दु। अथे जूगुलिं यानाः झीथाय् थेरवादी अथवा श्रावकयानया पति खँ चाहिँ सय्‌केगु लागि छुं हे व थाकु अथवा व मरु थ्व मरु धइगु मरु। स्यनाबीपिं नं भन्तेपिं छम्ह छम्ह व 101 बांलाःपिं भन्तेपिं आः नं दनि। अभ्यास यानाच्वंपिं नं दु। अथें तुं आः गृहस्थीपाखें नं व थ्व विपश्यना आदि शिविर चले यानाः बांलाक व विधि चले यानाच्वंगु दु। अथे जुयाः श्रावकयापाखें झीत थौंकन्हय् सय्‌के चाहे जुल धाःसा उके छुं हे आपत्ति मरु, झीत थाकु मजू। तर झी यक्व मनूत अथे खन कि बुद्ध धर्मया श्रावक हे जूसां नं, श्रावकया पति थेरवादया विषय जूसां नं, झीसं यक्व हे खँ थेरवादया पति मुख्य मुख्य माःगु खँ मसीक साधारण भतिचा खँ सियाः नं व सिल थें च्वनाः झीत अन फिलिङ जुयाच्वंगु नं व खने दु। झी यक्व मनूत थ्व उके गम्भीर श्रावकयानय् जूसा श्रावकयानय् नं गम्भीर अध्ययन यायेगु झीगु चलन चाहिँ झीसं थन तसकं हे कम खने दु का। अथे जुयाः श्रावकयानय् नं झीसं अभ्यास याये मालीबलय्, धात्थें बांलाक अभ्यास याना मालीबलय् छु छु दु ले, उके बारे छु छु सय्‌के माः धइगु पति छकः झीसं सीके दःसा ज्यू धकाः झीसं उखुन्हु बुद्धरत्न सायद अन प्रश्न याना बिज्याःगु पति जुल। तर श्रावकयानय् झीसं खँ ल्हाये धाःसां नं, उके पति बांलाक अभ्यास खँ ल्हाये धाःसां नं झीसं थ्व टाइम ला बाःगु पति चिज मखु। अथे नं उइत हेडिङ थें जक वन, भतिचा उइत हिन्ट्स थें जक बिल धाःसां नं व झीसं लिपा थुके जुइक माला काये फइगु मौका दु जुयाः झीसं थुकथं निं वने, आः लिपा झीत उके विषय वस्तु नं हानं दुने दुहां वनेमाःसां वने। आः त श्रावकयानय् छु यायेमाः, छु कथं वनेमाः धइगु पति झीसं थन वने न्ह्यः झीसं थन झी हे नेपालय् हे बुद्ध धर्मय् अध्ययन यायेगु क्रम गथे जुयाच्वंगु दु न्हापाया हिसाबं। थौंकन्हय् ला तसकं हे व समस्या जुयाच्वंगु दु, तर न्हापा माने थन 100 वर्ष न्ह्यःयापिं तक गु किसिमं शिक्षाया क्रम चले जुयाच्वंगु दु धइगु पति व थन कनेगु पति बिचाः याना। अथे धइगु माने थौं झीसं थ्व नयाँ शिक्षा लागू जुल, नेपालय् आः थ्व राणाकाल इत्यादि वसेंलि थ्व नयाँ शिक्षा लागू जूसेंलि संस्कृत भाय्‌लय् ब्वनेगु पति झीत अथवा ब्वनेगु मौका झीत मन्त का। मरुबलय् थ्व 50 वर्ष दुनेया जेनेरेसनय् गुलि नं झी थन नेपालय् च्वंपिं शाक्य, बज्राचार्य, मेमेपिं बुद्धिस्ट गुलि नं दु, दक्वस्यां नं संस्कृत भाय् धइगु ब्वने हे म्वाल का। ब्वने म्वाःबलय् छकलं हे झीसं व गु थ्व झीगु संस्कृत भाषाय् दुगु साहित्यत व चाहिँ व नाप अलग जुल का, ब्यागलं थें जुल का। अथे जूबलय् उके दुने छु दु धइगु पाठ याइपिन्सं तक हे नं उके विषयवस्तुत दुने दुहां वने मफुत। मफुबलय् पाठ यानाच्वनीपिन्सं तक नं व विषयवस्तुत कने मफया वंबलय् न्यनीपिं उपासक झी थ्व जयमाःपिन्सं ला झन हे वइत विषयवस्तु थुइके मफया जुल। अथे जुयाः झीसं थ्व थौंकन्हय् गु थ्व महायान बुद्ध धर्मय् भतिचा मनूतय्सं तसकं छुं मसिया वनाच्वंगु छगू कारण चाहिँ, छगू मूल कारण चाहिँ थ्व नं जुल। तर अन 100 वर्ष न्ह्यःयापिं व्यक्तिपिं शाक्य बज्राचार्यपिनिगु पति अवस्थाय् शिक्षाया पति क्रमय् वनेबलय् उ इलय् थन 100 वर्ष अझ मल्लकालीन धाल, मल्लकालीन, लिच्छविकालीन उ टाइमंनिसें हे थन ब्वनेगु पति क्रमय् न्हापां थन शिक्षाया पति क्रमय् न्हापां उ टाइमय् स्कुल धइगु मरु, कि त विहारय् जुइ, कि त थःथःगु छेँय् जुइ, कि त सु सःम्ह गुरु दु, उइ गुरु नाप नालाः अनपिंके अ आ इ ई निसें हे ज्ञान कायेगु पति न्हापाया पति चलन जुल। जूगुलिं यानाः न्हापायापिनि शिक्षा धइगु हे संस्कृत ग्रामर ब्वनीगु। उ टाइमय् थ्व सारस्वत व्याकरण धाइ, सिद्धान्त कौमुदी धइगु अन विभिन्न किसिमं पति व्याकरण दु। अले हिन्दूपिन्सं थःथःगु किसिमं पति अलग दु, बुद्धिस्टतय् थःगु अलग व्याकरण दु, संस्कृत व्याकरण जूसां नं। अले व व्याकरण वइत कण्ठ हे वय्काः व्याकरण चाहिँ सय्केगु पति न्हापा परम्परा दुगु। अले व धुंकाः अमरकोश ब्वनी का। अमरकोश कण्ठ हे वय्के माःगु न्हापापिं। थ्व अमरकोश ब्वनातःगु व संस्कृत व्याकरण कण्ठ वःपिं उ टाइमय् तसकं हे सःम्ह पति व छेँ परिवारपिनि व अमरकोश कण्ठ वःम्ह धइगु ला तसकं घमण्ड हे जुयाच्वंगु का। उ टाइमय् उलि सःगु पति डिमान्ड याःपिं का। अले अथे धुंकाः, व धुंकाः पुजा विधि पति, क्रिया समुच्चय आदि, थ्व क्रिया पति, गुरुजुपिनि पुजा यायेमाःगु क्रियात, अले व धुंकाः दर्शनया पति थ्व अमरकोश, अमरकोशया विभिन्न व अमरकोश थें तुं थ्व अभिधर्मकोश, यो थेरवादय् अभिधम्मत्थ संग्रह धइगु पति थें तुं हे जाःगु पति थें महायानय् नं गुरुजुपिं नं न्हापा ब्वनेमाः। अले व थें नं विभिन्न तन्त्रया अभ्यास यायेगु, विभिन्न पुजा विधि, थन वज्राचार्य जुइत हे उन्यो दक्व ब्वना वय्काः थःम्हं विधि, चर्या, गीति आदि दक्व होम यायेगु, थ्व योग यायेगु दक्व सय्काः तिनि व अभिषेक बी। अभिषेक बी धइगु अन थाय् तिनि बीगु पति जुइ का। तर थौंकन्हय् आः व झन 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 त्वःता त्वःता हःबलय् आः नां जक थें जक वज्राचार्य धइगु नं नां थें जक जुयावन। थ्व जुल न्हापा वयां वनाच्वंगु पति, न्हापा स्यना कना वयाच्वंगु पति परम्परा जुल। आः उके आः थ्व नयाँ शिक्षा आदि लागू जूबलय् व इंग्लिशत जक जोड बिल, दक्वसिनं इंग्लिश भाषात जक जोड बिल। अले व संस्कृत भाय् ल्वः मनावंबलय् धर्म महायानय् छु दु, थेरवादय् छु दु धइगु तक हे व छुटे जुयाः मवंबलय् व छगू अलग लाःगु धर्म थें जुयावन। आः थ्व चाहिँ न्हापा स्यना वयाच्वंगु पति परम्परा जुल। आः थन श्रावक समानता नं दु का, हौ। थन महायानय्, महायानया पति विभिन्न आचार्यपिन्सं थेरवाद बुद्ध धर्मया सय्केगु लागि, स्यनेगु लागि, कनेगु लागि, थःपिन्सं नं सीके माःगु, सय्के माःगु लागि थःपिन्सं नं अध्ययन यानाः विभिन्न किताबत, अथे थेरवादया किताबत च्वयावंगु नं दु का। अथे हे थन असंग धइगु पति धाइम्ह छम्ह बोधिसत्वं श्रावक चर्या, श्रावक भूमि, बोधिसत्व भूमि, योगाचार भूमि आदि विभिन्न यो व परम्परा अनुसारं, थेरवाद अनुसारं हे पुरा विपश्यना नं यायेमाःगु, विपश्यनाया बारे, झीसं आनापान स्मृति भावना यायेमाःगु बारे एकदम बांलाक व यो शास्त्रत, थेरवादया शास्त्रत च्वयावंगु दु का न्हापायापिन्सं। आः थन छगू एक्जाम्पल पत्याः मजुयाच्वंगु, श्रावक भूमिया पति छगू एक्जाम्पल। आनापान धइगु महायानय् दु ला, आचार्यपिन्सं नं च्वयावंगु दु खनी ला धइगु पत्याः धायेबलय् पत्याः मजुइ। अथे थन छगू एक्जाम्पल, छगू लाइन का ला। असंग बोधिसत्वं श्रावक भूमि धकाः छगू च्वया बिज्याःगु किताबय् आनापानया पति छगू क्रम वयाच्वंगु। अथे हे थन तत्र आनापानानुस्मृति कतमा, आनापानस्मृति धइगु गथे छु याये हो धकाः न्यंबलय् आश्वास प्रश्वास आलम्बना स्मृतिर्यम् उच्यते आनापानस्मृति धकाः। आनापानस्मृति धइगु श्वास प्रश्वास उके स्मृति तयाः झीसं उके आलम्बन यानाः यायेगु विधि खः धकाः थन 16 प्रकारया वर्णन यानातःगु दु का। अले उथें नं थन विपश्यना धकाः विपश्यनायात शब्द नां कयाः बांलाक हे थन विपश्यना धकाः उल्लेख जुयाच्वंगु दु का। आः थन धायेत्यना माने थन उथें तुं अन्तिमय् थ्व लास्टय् तक नं माने झन्डै 70 वर्ष न्ह्यः वःम्ह पति थन पण्डित, रत्नबहादुर पण्डित धकाः न्ह्याम्हसिनं नं थौंकन्हय् न्ह्याम्हसिनं नं म्हस्यू, नां न्यं जुइ। वसपोलयापाखें नं थ्व थेरवाद अथवा श्रावक अनुशासन चर्या यायेगु लागि श्रावक चर्या निर्देश धकाः छगू किताब तया बिज्याःगु दु। अथे श्रावक चर्या निर्देश धकाः श्रावकयापट्टि थ्व क्लेश सम्बन्धी, क्लेश, उपक्लेश, आर्य अष्टाङ्गिक मार्ग, सप्तत्रिंशत् बोधिपाक्षी जुल, थ्व ध्यानयापट्टि, समथ ध्यानया विधित विषय वस्तु तयाः श्रावक चर्यायापट्टि थथे याना वने ला झीसं थ्व याना वनेबलय् झीयो क्लेश नाश जुयाः, क्लेश फुनाः झीपिं निक्लेश जुयाः, आस्रव क्षय जुयाः झीपिं निर्वाण वनी धकाः श्रावकयापट्टि विधित एकदम छोटकरीं व किताब छगू च्वया बिज्याःगु दु। अर्थ माने थन महायानपिन्सं नं बरु थ्व श्रावक यानयापट्टि नं अध्ययन यानाः उकिया बारेत श्रावक यान अनुसारं झीसं अभ्यास याइपिनिगु लागि थुथु कथं वनेगु दु धकाः व परम्परा न्हापांनिसें दु का। अर्थ माने अझ झीसं प्रज्ञापारमिताय् वन धाःसा सर्वाकारज्ञता, मार्गाकारज्ञता धकाः परिवर्त वइ का, व च्याप्टर वइ का। मार्गाकारज्ञताया च्याप्टरय् श्रावक चर्या यायेगु थथे, प्रत्येक बुद्ध चर्या यायेगु थथे, महायान चर्या यायेगु थथे धकाः व स्वंगू छुटे छुटे जक उके व्याख्या यानातःगु दु। अथे श्रावक चर्याया बारे महायान सूत्रय् नं यक्व उल्लेख जुयाच्वंगु दु। महायान सूत्रय् विधित नं व श्रावक अनुसारं याइपिनिगु लागि श्रावक अनुसारं वनेगु धकाः उके यक्व व्याख्या बियाच्वंगु दु। अथे जुयाः महायान दृष्टिं श्रावक नं एकदम व झीसं आलम्बन याये माःगु, बिचाः याये माःगु, सीके माःगु छगू महायानपिनिगु लागि आवश्यक दु। झीपिं अझ नं विधिलय् चाहिँ झीपिं मवना, आः झी विधिलय् वने बिचाः याये। आः नकतिनि धइथें तुं श्रावक यानय् जूसां नं झीसं मेगु छुं हे वास्ता मयासें झीपिं श्रावकय् बांलाक वने, वइत विश्वास यानाः वइत याये धकाः धाःसां नं उके नं विधिपूर्वक बांलाक वनीपिं तसकं हे कम चाहिँ झीसं खने दु। अथे जुयाः जिं थःम्हं स्यूपति, थुकी विधि अन्तर्गत लाःपति, झी भन्तेपिन्सं नं बांलाक ला स्यू मखु, अय्‌नं भतिचा स्यूपति, छुं भतिचा व्याख्या याये धकाः बिचाः याना। थुकी जि भतिचा अप्वः जुइ थें जूसा जिं माफ फ्वनाच्वना। नकतिनि धइथें तुं झीसं गुलिं गुलिं चाहिँ थन विपश्यनाया विधि सय्‌कल, विपश्यनाया प्र्याक्टिस यात, व आनापानयात ध्यान यात, अथें तुं थ्व उकथं वइत हे उलि अन्तरय् जक च्वना, उके जक, उलि जक यानाः बुद्ध धर्म थुल, बुद्ध धर्म झीगु भाग्य धायेमाल। थेरवादयापति यक्व किताब, त्रिपिटक, यद्यपि आःतक त्रिपिटक चाहिँ पब्लिस मजूनि, प्रकाशन मजूनि, मजूनिसां यक्व किताब चाहिँ करिब करिब त्रिपिटकय् पिहां वल धाइथें च्वंगु किताब चाहिँ दये धुंकल। अथे जुयाः थेरवादयापाखें झीसं सय्‌केत थौंकन्हय् थाकु मजू। छु यायेमाल ले थन धायेबलय्, छु यायेमाल ले, आः झीसं छु यानावनेमाल ले थन धायेबलय्, थौंकन्हय् न्हापा न्हापा थ्व परियत्ति गु झीसं थन चले जुयाच्वंगु खः, परियत्ति चले जुयाच्वंगु दःसां नं व तसकं बिस्तारं वनाच्वंगु जुयाः मूल खँ झीसं सय्‌के माःगुपति बुद्ध धर्मयापति याये माःगु छु खः, थ्व अन थाय् थ्यंकेत भतिचा अझ टाइम चाहिँ ताःगु चाहिँ खने दु का। वयापति कोर्स अनुसारं नं झीसं बिस्तारं वनीपिनि लागि, व नं टाइम दुपिनि लागि, व नं मुख्य बांलाःगु चिज हे जुल, व नं ठीक हे जुल। तर आः झीसं विपश्यना नं वनाच्वंगु दु, झीसं किताब नं मुंकाच्वंगु दु, किताब नं स्वयाच्वंगु दु धायेबलय् गुलि गुलिसित चाहिँ आः क्रम चाहिँ छु खः ले धकाः मथूगु नं झीत अवस्था दु। अथे जुयाः थन मुख्य झीसं सीके माःगुपति निगू किताब, निगू विषयवस्तु झीसं ल्ययेमाः। अथे धइगु माने थन विशुद्धि मार्ग, अश्वघोष, बुद्धकालीन थ्व अश्वघोष चाहिँ थ्व नं झन्डै 1000 वर्ष न्ह्यः च्वया बिज्याःगुपति छगू छोटकरीं झीसं थुत प्र्याक्टिस यायेत, शील समाधि प्रज्ञायात गथे यानाः प्र्याक्टिस अभ्यास याना वने, थुयोपट्टि शील नं त्रिपिटकयो, विनय पिटकयो सार थें जुइक, अथे नं समाधियो बारे नं बांलाक थ्व आनापान, स्मृति, समथ, विपश्यनायोपट्टि ऋद्धि सिद्धि दय्‌केगु जुल। अथे नं चित्त शुद्ध यानाः चित्तयात झीसं क्लेशत काटे याना वनेगु शील समाधि प्रज्ञायोपट्टि विधि छु धकाः थ्व बुद्धिमार्ग किताब चाहिँ नेपाली भाषां नं थौंकन्हय् पिहां वये धुंकूगु दु। बजारय् जक सायद न्यायेगु दइ मखु, तर नेपाली भाषां पिहां वये धुंकूगु दु का। वइत नेवाः भाषां नं अनुवाद जुइ धुंकूगु दु का, तर पब्लिस चाहिँ जू चाहिँ खने मदुनि का धकाः। आः व किताब दुपिनिगु लागि का। दुपिनिगु लागि ठीक जुल। यदि मनूत मदु धाल धाःसा उइत इङ्ग्लिसं नं गुलिं किताबत व नेटं नं झीसं विशुद्धि मार्ग धइगु किताब चाहिँ डाउनलोड याना काये फु। मखुसा सुइके दु, वयापाखें आः फोटोकपी याना जिल ला, न्ह्यागु माध्यमं नं थःत व विशुद्धि मार्ग धइगु छगू किताब कयातये बहःजू। उके गथे, उके शील छगूया बारे हे झीसं 40 प्रकारं मयाक स्वयेमाः, झीगु शील शुद्ध जुइत। झीसं यानाच्वनागु शील झन उल्टा जुयाः नं यः का गुलें गुलें। अथे जुयाः उल्टा जुल धाःसा व शीलं तुं, शील कयाः नं शीलं नं झीत पाप लाये यः। अथे जुयाः व शील हानं भागीय शील धइगु पति शील काल, तर वइत पालन मयात धाल धाःसा, जस्तै शील दान झी भन्तेपिन्त गनं बौद्ध प्रोग्राम जुइबलय् शील काइ, तर झीसं शील काल व नियम थें छगू न्ह्याबलें थें व चलन चल्ति थें जक शीलत भावना यात, तर वइत दिनभर झीसं पालय् मयात धाल धाःसा उकिं झीत हानि जुइ। अथे थ्व किसिमं शीलत गुलिं चाहिँ शील चाहिँ झीसं सुयापाखें थकय् यायेत्यनागु, तर थकय् यानागु पति चाहिँ खनेदय्‌क थकय् यानागु मखु, चाःहिकाः खन ला वयापाखें झीसं खुयाकाः थें जाःगु पति, थकय् याःगु थें जाःगु पति, अन्यो अन्यो इत्यादि यक्व शीलया पति थथे नं शील झीसं खँ ल्हात धाल धाःसा उकिं झीत शीलय् वइत धक्का जुइ। थ्व किसिमं नं मज्यू, थ्व किसिमं नं स्वयेमाः धकाः बिचाः यायेगु। थ्व शील धइगु छुं टाइमया लागि, थ्व शील धइगु छुं दिनया लागि, थ्व शील धइगु जिन्दगीभर पालन यायेमाः। थ्व शीलया बारे एकदम विस्तृत व्याख्या दु का। वइ शीलत विस्तृत खँयात मथुइकं झीसं शील पालन याना, जिं ला 10 शील पालन, अष्टशील पालन याना, पञ्चशील पालन यानाच्वना धकाः च्वनीबलय् उके यक्व हे झीगु मिस्टेक जुयाच्वं। व विशुद्धि मार्ग स्वयेबलय् उके खँ लुया वइ का। थःथःम्हं, ए, जि ला शीलय् मलाःनि खनी धइगु झी उके खँ स्पष्ट जुइ का। अथे जुयाः थन आः सर्टकटं थेरवादया सीकेगु लागि झीसं व विशुद्धि मार्गयात म्हसीकेगु उके एकदम आवश्यकता दु। आः व थें तुं मेमेगु नं जस्तै थ्व पटिसम्भिदा मार्ग धइगु पति जुल, थ्व धम्मसंगीति इत्यादि मेमेगु नं यक्व किताबत पिहां वयाच्वंगु दु। आः थुइत झीसं गुरुपिनिपाखें, भन्तेपिनिपाखें न्यनाः गुगु किसिमं वनेगु, थःपिन्सं नं स्वयाः सीकाः नं वने ज्यू। आः फत दत धाल धाःसा झीपिं आः भन्तेपिनिपाखें व स्वयां बाहेक स्यूपिं नं, मेपिं नं झी गृहस्थीपिं नं दयेफु। प्र्याक्टिस यानाच्वंपिं, अभ्यास यानाच्वंपिं वसपोलपिनिपाखें नं सल्लाह बल्लाह यानाः वइत थुइका यंकेगु, सीका यंकेगु चाहिँ बेस जुइ। अले व बाहेक थन शील समाधि प्रज्ञाया झीसं त्रिपिटकया सार थें उके व्याख्या वनाच्वंगु दुने यानाः वइत थन विशुद्धि मार्ग छगू नं व्याख्या यायेगु धइगु झीत सायद गनं दं नं श्रेय मखु। आः थन झीसं नेटय् मालेबलय् उकिं नं गुलिं गनं गनं व व्याख्या जुयाच्वंगु खने दु। तर कम्प्लिट व्याख्या जुयाच्वंगु कतै खने मदु। मेपति चाहिँ जुयाच्वंगु खने दु। अथे जुयाः झीसं युट्युबया माध्यमं जुल ला, किताबया माध्यमं जुल ला, भन्तेपिं संगत यानाः जुल ला, झी पासापासापिं छलफल यानाः जुल ला, उपाखें बुद्ध धर्मया क्रम छगू माध्यम चाहिँ विशुद्धि मार्गया पति ग्रन्थया माध्यमं जुल। अले थन अभिधर्मया बारे व सतिपट्ठानया बारे थन युट्युबय् नं, फेसबुकय् नं बराबर उकिया पति व्याख्या यानाच्वं, व्याख्या जुयाच्वं नं खने दु। अले व बाहेक नं झीसं युट्युबय् सायद दये फु माला स्वल धाःसा व माध्यमं नं थ्व अभिधर्मया शास्त्रया बारे इंग्लिश भाषा चाहिँ दु। नेपाली चाहिँ हिन्दी भाषा चाहिँ जिं आःतक उकित छगू निगू परिवर्त च्याप्टर जक ब्याख्यानातःगु खना, मेमेगु चाहिँ मखना, तर दये फु। व बाहेक नं झी थ्व धम्मकीर्ति विहारपाखें नं अभिधर्मया बारे साप्ताहिक झीसं स्यनेगु जुयाच्वंगु दु। या झीपिं बुद्ध धर्मत बांलाक सीका वनेगु खत धाल धाःसा थ्व विशुद्धि मार्ग व अभिधर्मया बारे एकदम बांलाक मथुइकूसा मगाः। थाकु धकाः त्वःतेगु मखु कि, झीसं झीगु मनं मेहनत यात ला न्ह्यागु चिजं अन अःपुइ, मनं अलसी जुल ला, भतिचा अथे जुल ला जक झीत व न्ह्यागु चिजं थाकुइ चिज खः। अथे जुयाः थन अभ्यास यायेगु क्रमय् आः गु थ्व 10 दिनया शिविरय् च्वनाः 10 दिनया आधारय् जक झीसं उलियो शिक्षाया आधारय् जक झीपिं बुद्ध धर्म बांलाक थुइका वने, शील समाधि प्रज्ञा बांलाक थुइका वने धाल धाःसा उकिं चाहिँ झीपिं बांलाक थुइकेगु कम्प्लिट झीगु थेरवादी शिक्षा जूसां नं कम्प्लिट व उके पूर्ण चाहिँ जुइ मखु। अथे जुयाः अभिधर्म विषय व शील समाधि प्रज्ञा विषय लाःगु थ्व विशुद्धि मार्ग किताब स्वया बिज्यायेत, अध्ययन याना बिज्यायेत जिं अनुरोध यानाच्वना। आः थ्व जुल, थ्व श्रावक यानया अनुसार अभ्यास। अले थ्व बाहेक झीसं महायानय् वंसां नं श्रावकया अभ्यासया लागि अभिधर्म कोश, श्रावक भूमि, थ्यं थ्यं किताबत नं श्रावकया दुने नं, महायानया दुने नं श्रावकयागु शास्त्रत दु का। अले थन आः थन महायान व श्रावक यान व महायानया शिक्षा अनुसार गथे फरक जुइ ले धायेबलय् आः थन श्रावक यान, श्रावक व अर्हतया महायानतय् छगू जक सब्जेक्ट यानाः व फरक जुइ। अर्थया माने श्रावक यानय् बोधिचित्तया अभ्यास चाहिँ दइ मखु, महायानय् चाहिँ बोधिचित्तया अभ्यास दइ। बोधिचित्तया थन मैत्री करुणा मुदिता लगायत बोधिचित्त धइगु नं हानं निगू दु का। छगू संसारत शून्य धकाः खंके फइगु पति अवस्था। छगू चाहिँ प्राणीपिं दक्वसित हे झी थः मां बौ हे समान, जि हे थः हे समान धकाः भावना यायेगु पति। इपिं दक्व प्राणीपिन्त नं जिं उद्धार याये धइगु पति अधिष्ठान यायेगु, भावना यायेगु पति विधि। अथे जूगुलिं यानाः जक हे थ्व श्रावक यान व महायान चाहिँ थन फरक दु चाहिँ व सिमाना धायेमाल। श्रावक यानय् थ्व हानं जन्मे जुयाः प्राणीपिं दक्वसित उद्धार यायेगु अन पति अधिष्ठान दइ मखु। उके अरहत जुयाः क्लेश क्षय यानाः निर्वाण जुयावनीगु पति विषयवस्तु दइ जुल। अले थन महायानया पति विषयलय् थन बोधिसत्व यानया पति थ्व बोधिचित्त उत्पत्ति यानाः वनेमाःगु जूगुलिं यानाः अले वसपोलपिं यक्व कल्प कल्प तक नं च्वनीपिं, च्वनीगु अधिष्ठान अन दु जूगुलिं यानाः उपाय कुशल विषयवस्तु दयाच्वनी। विभिन्न विषय सीकेमाःगु, विभिन्न विषय थुइकेमाःगु, थ्व प्राणीपिं उद्धार यायेमाःगु लागि यक्व उपाय कुशल सीकेमाःगु, थुइकेमाःगु, थ्व खँ चाहिँ झी थ्व महायानया पति विषयलय् वइ। आः थन महायानया पति चर्या छु ले, छु क्रमं दु ले, छु विषयवस्तु ले धकाः धायेबलय् थन झीसं आः शास्त्र कथं वनेबलय् महायानया बोधिसत्व चर्याया लागि दक्वसिबय् मुख्य पति, दक्वसिनं मान्यता दुगु पति, दक्वसिबय् थ्व थें थौंकन्हय्‌पिं न्हूगुपिं बुद्धिस्टतय्‌सं नं, थ्व टिबेटनतय्‌सं नं, चाइनिजतय्‌सं नं मानय् यानातःगु सफू धइगु बोधिचर्यावतार धाइ। बोधिचर्यावतारय् झीसं साधारण मनू छुं नं बुद्ध धर्मया बारे मस्यूम्हय्‌सिनं गथे यानाः सुरु यायेगु, बोधिचित्त उत्पत्ति यायेगु, अधिष्ठान यायेगु, परिणाम यायेगु, क्षान्तित भावना यायेगु, सह यायेगु, अले वीर्य बल पिकायेगु, अले उथें तुं थ्व ध्यान बल, ध्यानत अभ्यास यायेगु, उथें तुं प्रज्ञा, विपश्यनाया बारे यक्व विषयया क्रम चाहिँ उके बियातःगु दु का। व बोधिचर्या अवतारया नेवाः भाषां नं अनुवाद जुयाच्वंगु दु, नेपाली भाषां नं अनुवाद जुयाच्वंगु दु, हिन्दी नं दु, संसारय् यक्व भाषाय् अनुवाद जुयाच्वंगु दु। अथे जुयाः बोधिचर्या अवतारत बांलाक थुल धायेगु, बांलाक सिल धायेगु, अले नेटय् नं थ्व बोधिचर्या अवतारया यक्व किताब इंग्लिशं झीसं माला काये फु का। व विषयत बांलाक थुल धाये तिनि, अले बोधिसत्वया पति क्रम, अभ्यासया क्रम चाहिँ थुइगु जुल। अले थुथें तुं थ्व बोधिसत्व भूमि धकाः, बोधिसत्वपिन्सं गय् भावना यायेमाः, गय् चित्त उत्पत्ति यायेमाः धकाः, अय् पति भावनाया उपाय कुशलया विभिन्न थ्व समथ विपश्यना ध्यान यायेगु पति बोधिसत्व अनुसारं कथं ध्यान यायेगु पति विधि बोधिसत्व भूमि जुल। उथें तुं थ्व नवग्रन्थ, नवग्रन्थय् वयाच्वंगु पति दक्व विषयया बोधिसत्वपिनिगु अभ्यास, महायानया पति अभ्यास। व कथं झीसं थ्व, थन झीसं नेपालय् बोधिसत्व अथवा महायान कथं अभ्यास यानाच्वंपिं व्यक्ति हे मन्त, सुं संस्था हे मदये धुंकूगुलिं यानाः थन महायानयापिं छु चर्या यानाच्वंपिं दु धकाः माः वंबलय् झीसं खनी मखु का। अन गुलि नं टिबेटनत जुल, गुलि नं वज्राचार्यपिं जुल, दक्वं वज्रयान अनुसारं अभ्यास यानाच्वंपिं। अथे जूगुलिं यानाः वसपोलपिन्सं यानाच्वंगु पति चाहिँ यानाच्वंगु पति वज्रयानया पति जुल। अथे जुयाः महायानपिन्सं चर्या यानाच्वंगु पति, जस्तै दशभूमि धयागु पति वनीबलय् थेरवादय् श्रावकयानय् स्रोतापत्ति, अनागामी, अरहत थें तुं क्रम तह थें तुं महायानय् दशभूमि धकाः वइ का। दशभूमि थन व अभ्यासया अनुसारं वसपोलपिनिगु चित्त गुलि गुलि शुद्ध जुयावन, वया अनुसारं प्रमुदिता, विमला धकाः इत्यादि व विभिन्न भूमिया कथं व थाहां वनी का, वया अभ्यास अनुसारं। थथे अभ्यास यानाच्वंपिं चाहिँ झी थ्व थौंकन्हय् नेवाः, झी नेपालय् नेवाः समाजय् मदये धुंकूगु जूगुलिं यानाः थ्वया बारे बांलाक स्यूपिं थूपिं झीसं मालेबलय् महायानया, शुद्ध महायानया का, थन महायान धाये तिनि माने शुद्ध महायानया पति, बोधिसत्व यानया पति। अथवा थन सूत्र नय नं धाइ, पारमिता नय नं धाइ, थ्व शुद्ध महायानत। अथवा थन नवग्रन्थया आधारय् अभ्यास याइपिं। नवग्रन्थया दुने नं समाधिराज, थ्व दशभूमि जुल, प्रज्ञापारमिता दुने व विपश्यनाया पति पुरा दक्व खँत उके दुने दुथ्याः। थ्व चाहिँ क्रम चाहिँ झी शास्त्र अनुसार वनीबलय् थ्व बोधिचर्यावतार, शिक्षा समुच्चय धकाः वया शान्तिदेवं च्वया बिज्याःगु पति बोधिसत्वपिन्सं गथे यानाः झीसं अभ्यास यायेगु ले, दानंनिसें कयाः, दान, शील, अथें तुं थ्व झीगु जंगलय् वनेमालीबलय् झीसं गथे यानाः झीगु भावना यायेगु, गय् चित्त उत्पत्ति यायेगु, अले ध्यान यायेबलय् प्यंगू स्मृति पश्चां ध्यान यायेबलय् उइत गुगु किसिमं ध्यान वनीगु धकाः व दक्व शिक्षा समुच्चयलय् व वर्णन वयाच्वंगु दु का, विधि वयाच्वंगु दु का। थथे आः झीसं उ किताबत थन नेवाः भाषां अनुवाद नं जुयाच्वंगु मदु, गनं प्रचार यानाच्वंगु नं मदु, अध्ययन यानाच्वंगु नं मदुबलय् व छगू मदु थें, अन अथे धयागु नं दु, अथे अभ्यास याःगु नं दु धयागु हे मदु थें झीत लोकय् अन भावना जुइ धुंकल। तर वास्तवय् थ्व महायानया शास्त्रया दुने नं अन यक्व हे थ्व अभ्यास यायेगु पति विधि दु। यो नेपालय् मदुसां नं थौंकन्हय् थुगु किसिमं महायानया कथं अभ्यास याइपिं नं चीनय्, जापानय्, ताइवानय् आः नं दु। जुल महायानया पति अभ्यास जुल। आः थन झीसं आः थ्व चाहिँ छोटकरीं झीसं पिने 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 वनागु पति विषय जुल। आः थुइत बांलाक झीसं कन्फ्युज मजुइक थुइकेगु लागि थन प्रश्न उत्तर यानाः नं न्यना बिज्याये फु, न्यनादी फु। उथें तुं गु किसिमं वनेगु, गु किसिमं व ग्रन्थयात नाला कायेगु, गन दु धयागु विषय नं, विषय वस्तु नं झीसं लिपा लिपा चर्चा याये। थौं त झीत व टाइम, समय झीसं प्रश्न उत्तर नं बाकी दनि धइगु याना प्रश्न उत्तरत टाइम बिया थौंत थन तुं दिके। थन तुं दिके। भवतु सब्ब मंगलम्। यक्व यक्व सुभाय् दु वसपोल गुरु पुष्प बज्राचार्यजुयात। वसपोलं चाहिँ झीत संक्षिप्तं चाहिँ थ्व श्रावक यानया अभ्यास व महायानया अभ्यासया चाहिँ रूपरेखा जक धयाबिज्याः व नं खः नं खः, समय झीगु तसकं चिहाकःगु कारणं यानाः थुगु डिटेलं वनाच्वनेत दइमखु, तर चाहिँ थुकिया रूपरेखा चाहिँ गुखलंलय् छु ग्रन्थपाखें चाहिँ झीसं चाहिँ कायेबलय् धइगु चाहिँ वसपोलं कनाबिज्यात। रूपरेखा धायेबलय् शील समाधि प्रज्ञाया पति गु अभ्यास हे खः। श्रावक यानया गु चाहिँ अभ्यास, गु चाहिँ अभिधर्मया पति, अभिधर्म धाल ला थ्व चित्तया पति, अन चाहिँ रूपस्कन्धया पति एकदम तत्तछ्याना विश्लेषण याना थुइका चित्तया क्लेश चाहिँ पूर्ण रूपं मदय्का अर्हत पद तक थ्यंकीगु मार्ग हे चाहिँ श्रावक यानया चाहिँ अभ्यास खः। उकी चाहिँ शील समाधि प्रज्ञा धाःसा दे न्हापां चाहिँ शारीरिक अन वचनया पति कर्मयात चाहिँ ठीक थासय् तयेगु, थ्व शीलया पति चाहिँ अभ्यास खः। खःसा समाधिया अभ्यास थ्व चित्तया चञ्चलतायात चाहिँ स्थिर यानाः चाहिँ व चित्तयात चाहिँ बसय् तयेगु पति चाहिँ समाधिया अभ्यास खःसा प्रज्ञाया अभ्यास थ्व सत्ययात चाहिँ गथे खः अथे हे थुइकेगु लागि चाहिँ विपश्यनाया पति माध्यमं थ्व सत्य ज्ञान चाहिँ थुइकेगु पति अभ्यास, थ्व चाहिँ विपश्यना शिविर न्हापा वसपोलं धयाबिज्याये धुंकल। विपश्यना शिविरया पति चाहिँ क्रमय् चाहिँ शील समाधि प्रज्ञाया पति परिचय अभ्यास नं चाहिँ झीसं खनाच्वनी। अके दुने चाहिँ झीसं चाहिँ थ्व अभिधर्मया पति खँ चाहिँ गन गन चाहिँ वयाच्वनी, तर गम्भीर विषय जुयाः थ्व 10 दिनया शिविरय् चाहिँ दक्वं अभिधर्म खँ वइ मखु। तर इच्छुकपिं, इन्ट्रेस्ट दुपिन्सं चाहिँ अभिधर्मयात चाहिँ अध्ययन यानावनेगु खःसा 10 दिन शिविर काये धुंकाः चाहिँ व अभिधर्म अध्ययन यायेगु पति चाहिँ यक्व हे चाहिँ चान्स, यक्व हे चाहिँ झीत चाहिँ आधार चाहिँ बने जूगु नि। थ्व चाहिँ श्रावक यानया शिक्षाया वसपोलं धयाबिज्यात खःसा श्रावक यान व महायान चाहिँ मूलभूत रूपं चाहिँ फरक चाहिँ गन थाय् लकनिसें चाहिँ पाइ धाःसा बोधिचित्तया अभ्यास निसें जक महायान व श्रावक यानया पति चाहिँ मार्ग चाहिँ छुटे जुइगु खः। बोधिचित्तया अभ्यास धाःसा त शून्यता ज्ञानया पति चाहिँ साक्षात्कार यायेगु, अले चाहिँ दक्व सत्त्व प्राणीपिन्त हे चाहिँ उद्धार यायेगु लागि जि चाहिँ शुद्ध चर्या यायेगु न्हाचः झीसं चाहिँ आकाश धातु ब्वनाबलय् छगू भावना याना नि। थ्व गुलि नं झीसं चाहिँ शुद्ध चर्या यानाच्वनागु खः। थ्व दक्व सत्त्व प्राणीपिन्त उद्धार यायेगु लागि जि थः हे बुद्ध जुयाः, सम्यक सम्बुद्ध जुयाः चाहिँ जि चाहिँ उद्धार याये धयागु पति प्रणिधान कयाः चाहिँ न्ह्याःवनीपिं, थ्व बोधिचित्तया पति चाहिँ अभ्यास चाहिँ अनं जक पाइगु धइगु पति चाहिँ वसपोलं धयाबिज्यात। अले थुकी चाहिँ बोधिचित्तया अभ्यास यानाः बोधिसत्व चर्या यायेगु पति चाहिँ स्रोत छु छु ले, उकिया पति ज्ञानया स्रोत छु छु ले धकाः चाहिँ वसपोलं नां कयाबिज्यात। बोधिचर्यावतार, शिक्षा समुच्चय, अन चाहिँ थ्व बोधिसत्व भूमिया पति अभ्यास, अन चाहिँ नवग्रन्थया पति चाहिँ गुलि नं अभ्यास त खः, व चाहिँ थ्व महायानया अभ्यास खः धकाः चाहिँ वसपोलं संक्षिप्त चाहिँ तयाबिज्यात। आः थ्व थुलि न्यनाया बिचय् झीत चाहिँ छुं प्रश्न चाहिँ पक्का नं चाहिँ मनय् लुयावल खइ। अय्‌जुयाः चाहिँ आः प्रश्न उत्तरया लागि, प्रश्नया लागि चाहिँ जि श्रोतापिन्त ला चाहिँ इनाप यानाच्वना। झीगु चाहिँ थ्व धर्मचर्चाय् चाहिँ मुक्कं चाहिँ 22 जना चाहिँ अनलाइन दु खःसा अनलाइन दुपिं ल्यूने च्वनाः न्यना बिज्याःपिं सकल चाहिँ महानुभावपिन्त चाहिँ न्हाचः लिपा लिपा बिज्याःपिं नं सकसित नं चाहिँ आजकल हानं स्वागत यासें आः थ्व प्रश्न उत्तरया लागि चाहिँ जिं इनाप यानाच्वना। प्रश्न उत्तर यायेत थःगु माइक अन याना बिज्याहुँ, अले भिडियो नं अन याना बिज्याहुँ, अले थःगु परिचय छकः बिया, थःगु नां छगू धयाः चाहिँ, परिचय छगू बिया चाहिँ, अले प्रश्न तया बिज्याहुँ। मनय् वयाच्वंगु ला खः ला, का ज्वजलपा। ज्वजलपा। हजुर, जिगु नां रूप कुमार शाक्य जुल। जितः भतिचा थुके थ्व गु दशभूमिया विषयलय् तिनि, दशभूमिया भचा भतिचा क्लियर जुइक व दशभूमि धायेबलय् 10गू जुया जुल, मखु ला, व 10गूया छकः भतिचा विस्तृत रूपं भतिचा ध्वाथुइके दःसा ला जिं च्वं। खला आः थ्व ला यक्व आः थ्व पहिलां ला विशुद्धि मार्गय् सय्‌काः झीपिं वनेमाःगु पति जुल। मखु ला, झीपिं विशुद्धि मार्ग विषयलय् आः व सीका शीलया सम्बन्धी पहिला थः हे शुद्ध जुइमाः खः नि खला। पहिला थःगु मन हे शुद्ध जुइमाल, शील पुरा जुइकाः सुनां शील पालन याये फइ, वं जक न्ह्याःवने फइ पति ला पक्का खः। मखु ला, अले उकिं नं दक्व बाधा जुइ, दक्व जुइ। आः थ्व अज्ञा जितः भतिचा कन्फ्युज जुयाच्वं, आः थ्व दशभूमि कथं अभ्यास यायेगु धयागु धया बिज्यात नि। अले व दशभूमि भचा क्लियर मजू, व छकः थुइके दःसा भतिचा ज्यू थें च्वं। दशभूमि धायेबलय् आः थ्व महायानया पति, कथंया पति ग्रन्थ लात। महायान धयागु माने थन बोधिसत्वया अभ्यास अनुसार वनेमाःगु जुल। आः थन दशभूमिले, झीसं गु थ्व आजुपिं दशपारमिता आजु धकाः धाइ नि मला। दशपारमिता आजु धयागु व हे दशभूमिया च्वंपिं दशभूमि अभ्यास यानाः इपिं उकी फल लानाः फलया अनुसारं इमिगु स्टेज चाहिँ तयातःगु पति जुल। आः व झी अभ्यास यानाः यो अनुसारं ज्ञानया अनुसारं फल चाहिँ झीसं यायेगु पति बानी चलन चाहिँ अभ्यास चाहिँ मदये धुंकल। तर संस्कृति अनुसारं उइत पाः वल, तःधिया वर्ष अनुसारं उइत तये तयाः थौंकन्हय् दशभूमित झी आजुतं तयाः मानय् यानाच्वन धायेमाल। तर अनपिन्सं यायेमाःगु, झी थ्व यायेमाःगु अभ्यास चाहिँ दक्वं दशभूमि व वर्णन वइ। आः थुके झीसं सूत्र, दशभूमि सूत्र अनुसारं व्याख्या यायेगु थ्व उइत छोटकरीं प्रज्ञापारमिताय् नं दशभूमिया पति व्याख्या वइ का उके नं। उके नं झन्डै 20-30 वटा श्लोकं चाहिँ वइत व्याख्या वइ। अले उके चाहिँ न्हापांयाम्ह, न्हापां प्रथम भूमि च्वंम्ह बोधिसत्वं छु याइ, छु ज्या यायेमाः, वं छु पुरे यायेमाः धयागु पति, जस्तै दान पारमिता पुरे जुइगु प्रथम भूमि च्वंम्हय्‌सिनं इत्यादि। अन यो क्रम चाहिँ ध्यान थ्व व विधि दु का। आः व विधि थन नां जक काये धाःसां, प्रथम भूमि जक नां जक काये धाःसां जितः थुके 1 घण्टा सायद थुके वने फु मला। अथे जुयाः न्यना बियागु चाहिँ एकदम बेस्ट जुल। आः थ्वइत नकतिनि झीसं अभ्यास क्रम नां कइ थें तुं। प्रथम भूमि छु ले धकाः झीसं लिपा उइत सायद वर्णन याये, झीमि दक्वस्यां मानय् जूसा चाहिँ उइत हे विषयलय् नं वने ज्यू। प्रथम भूमि च्वंम्हय्‌सिनं छु छु अभ्यास याइ, उइत छु छु, उइत फल दइ धकाः झीसं उके पति अलग हे विषयवस्तु दु का। उकिं जुयाः उ झीत अलग टाइम कयाः काः वनेमाःगु जुल। अथे जुयाः थ्व झीसं विशुद्धि मार्ग धयागु पति श्रावक ज्ञान अनुसारं अरहत जुयावनीगु लाइन अनुसारं अभ्यास यायेमाःगु पति जुल। थ्व दशभूमिश्वर धयागु बोधिसत्वपिनि अनुसारं अभ्यास यायेमाःगु पति जुल। अथे जुयाः थ्व श्रावक अभ्यास याइपिन्सं, श्रावकय् हे पुरा उइत विश्वास याइपिन्सं दशभूमि खँ सीके ज्यू, सय्‌के ज्यू, थ्वयां अभ्यास याये ज्यू। दान पारमिता धयागु थेरवादय् नं वइ, महायानय् नं वइ, मखु ला, क्षान्ति धयागु नं उके नं वइ, उके नं वइ। दुने यानाः व विषयवस्तु चाहिँ अरहत जुयावनीगु लक्ष्य जुल धाल धाःसा उके बिचाः मयाःसां, दशभूमि बिचाः मयाःसां ज्यू। तर उइत बारे नं बांलाक थुइके दःसा ज्यू, झीगु चित्त छु जुइ, छु जुइ मखु ला। झीसं महायानय् नं थथे दु धकाः जक सीकेबलय् महायानया पति, शास्त्र पति झीगु भावना नं फरक जुइ फु नि। फरक जुइबलय् उकिं नं झीगु पुण्य प्राप्त जुइ फु। उ हिसाबं चाहिँ थ्व दशभूमि बारे नं सीके बेस ज्यू। अथे जुयाः आः थुके बारे बरु झीसं दशभूमि तक हे कयाः अथवा प्रथम भूमि छगू बारे जक कयाः छोटकरीया पति 1 घण्टाया प्रोग्राम लिपतय्‌बलय् याये दःसा बेस जुइ ला? ज्यू का। ज्यू, ज्यू, ज्यू। आः खास ला पहिला शीलय् सीके माःगु जुल, अन चित्तया अभिधर्म सीके माल, अभ्यास। दश भूमिपिन्सं 10 गू पारमिता, 10 गू विषयवस्तु पालन यायेमाः धकाः उके वइक बांलाक। आः झीसं चाहिँ आजुपिं आः खालि आः वर्ष कथं जक वनाच्वं, खनाच्वं, मखु ला, अले झीत व अभ्यास याच्वं गथे खः, छु खः, छु नं, अन थाय् तक मथ्यंनिउ जुल। ज्यू, ज्यू, ज्यू। व न्यने बहःजू, प्रथम भूमिया बारे नं एकदम न्यने बहःजू। तर मस्यूनि यानाः हे व साधारण थें झी बुद्ध धर्म चले जुयाच्वं व आजुपिं मान्यता मदयाच्वं हे, अन व ज्ञान मदया हे, इपिं ज्ञान दुसा ला इपिं आः हे नं झीपिं अरहतपिं, बोधिसत्वपिं हे जुयाच्वंपिं का। इपिं ज्ञान हे लगे जू जूसा। विषय बिचाः न्यना बिज्याःगु नं ठीक जू। झीसं लिपा चाहिँ थ्वयात नं बिचाः याये। ज्यू, ज्यू, हस्, हस्। मेपिं पाखें चाहिँ थ्व दशभूमिया बारे चाहिँ गु न्यना बिज्याःगु खः। थ्व विषय चाहिँ भचा बृहत् विषय जूगु कारणं यानाः वसपोलं चाहिँ थ्व विषयत चाहिँ कयाः नं छगू चाहिँ झीसं चाहिँ मेगु कार्यक्रम चाहिँ तये ला धइगु चाहिँ धयाबिज्यात। छाय्‌धाःसा सर्ट टाइमय् चाहिँ थ्व बृहत् विषयलय् चाहिँ प्रवेश जुइसाथं हानं चाहिँ यक्व समय नं वनी थें च्वना। छगू चाहिँ जितः छगू जिज्ञासा जुयाच्वं। थ्व महायान व श्रावक यानया पति चाहिँ ठ्याक्क चाहिँ थःम्हं चाहिँ बिचाः याना स्वयेबलय्, श्रावक यानय् चाहिँ न्हापां परिशुद्ध जुइगु धर्म थें च्वं। थःम्हं थःत चाहिँ परिशुद्ध मयासें चाहिँ मज्यूगु पति, मुख्य चाहिँ थःम्हं थःत त्याकेगु पति चाहिँ छगू चाहिँ तह चाहिँ श्रावक यान थें च्वं। अले थः चाहिँ थःम्हं थःत त्याके धुन ला, आः व धाय्‌कि थः परिशुद्ध जुइ धुंकाः थःम्हं गु चाहिँ व परिशुद्धताया पति चाहिँ आनन्द चाहिँ थःम्हं चाहिँ अनुभूति याइ। व आनन्द अनुभूति यानागु पति चाहिँ आः मेपिन्त नं चाहिँ अनुभूति आनन्द याके धकाः चाहिँ मतिइ व बिचाः यानाः व महायानया पति चाहिँ बिचाः वइगु खः ला धइगु चाहिँ जितः अथे मतिइ लु। अले गुलें गुलें छगू मतिइ लुया वइगु। जस्तै श्रावक यानया गु अभ्यासय् दुने नं महायानया पति चाहिँ बिचाः जुइ फु ला धइगु पति छगू चाहिँ जितः चाहिँ न्ह्याबलें जिज्ञासा का। गथे धाःसा छगू उदाहरणया लागि, झी श्रावक यानया कथं विपश्यनाया चाहिँ अभ्यास यानाच्वना। आः थः हे चाहिँ छेँय् ध्यान च्वनेगु अथवा शिविरय् च्वनेगु, थःम्हं चाहिँ ज्ञान चाहिँ थुइकेगु लागि चाहिँ क्रमशः चाहिँ यायां, यायां, यायां वनाः छगू तहया पति चाहिँ ज्ञान थुइके धुंकाः, अले ओहो, थ्व ला तसकं हे चाहिँ मजिमगाःगु पति हे ज्ञान खनी, जि थ्व ज्ञान चाहिँ सकसित हे चाहिँ इनेगु लागि चाहिँ ग्वाहालि याये धकाः चाहिँ, यदि व्यवस्था मिले यायेगु, विहार दय्‌केगु, अन चाहिँ ध्यान शिविरत मेगु चाहिँ व्यवस्था यायेगु, थः नं चाहिँ एकदम ग्वाहालि यायेगु, थ्व किसिमं चाहिँ गु चर्या चाहिँ यदि यात धाःसा थ्व महायान बिचाः खः ला मखु ला धइगु पति चाहिँ जितः चाहिँ व छगू जिज्ञासा का। अले जिं थुके हानं छगू थप याये। जस्तै महायान व श्रावक यानया चाहिँ थ्व बिचाः जक पाःगु खः ला धइगु पति, जस्तै थ्व चाहिँ श्रावक यानय् चाहिँ थः चाहिँ मुक्त जुयावने, थः चाहिँ क्लेश चाहिँ क्षय याये धइगु पति पाखे चाहिँ केन्द्रित जुइ खःसा, जिं मेपिनिगु लागि नं चाहिँ थ्व चाहिँ व्यवस्था यानाबी, मेपिन्त नं चाहिँ जिं चाहिँ ग्वाहालि याये धइगु पति चाहिँ पाखे चाहिँ बिचाः वन ला, व चाहिँ महायानया पति चाहिँ बिचाः खः ला। अय्‌जुयाः चाहिँ मतिइ लुइ गुलें गुलें चाहिँ श्रावक यानय् दुपिं नं गुलिं गुलिं चाहिँ व्यक्तिपिं चाहिँ व थः जक धर्म यायेगु कथं मयासें वसपोलपिं यक्व यक्व हे चाहिँ उपकारया लागि धाय्‌कि, दान बीगुनिसें कयाः अन वयाः चाहिँ धर्म फैले यायेगु लागि चाहिँ यक्व यक्व हे सनाच्वने। अले श्रावक यानया अभ्यासय् दुने नं महायान विचारधारा चाहिँ जुइ फु ला, थ्व महायान थ्व ला विचारधारा खः धायेबलय् लाइन चाहिँ श्रावक यानय् दु, दक्व चाहिँ विधि नःलिं चाहिँ वया कथं दु, तर चाहिँ विचार चाहिँ महायानया विचार मखु ला व धइथें मतिइ लु। बुझ्दै? हेलो। हजुर। आः झीसं नाना यान नयोपाय धाल, नयोपाय धइगु हे, अन चित्त अनुसारं, थन बुद्ध धर्म धइगु, चाहे दशभूमि हे धा, चाहे शील समाधि प्रज्ञा हे धा, चाहे थेरवाद हे धा, चाहे महायान हे धा, वास्तवय् ज्ञान दक्व चिज झीगु चित्त का। सय्‌केगु, सीकेगु दक्व चिज झीसं गुलि नं सय्‌कूगु चिज चित्तया लागि हे याये माःगु पति जुल। अले चित्त धइगु चिज व्यक्ति अनुसारं फरक फरक जुइने यानाः व अनुसारं हे झीगु अभ्यास जुल। आः यदि थन देववज्र गुरुजुं कनिक उदाहरण बिया बिज्याक बराबर। अन थाय् अनके भन्तेपिं गुरुमांपिं नं व पालि भाय् सय्‌केगु लागि अन बिज्याक। अले अनपिं नाप डिस्कस जुइबलय्, अथे जुइबलय् अन थ्व बराबर उदाहरण बिया बिज्याक। ए, थेरवादी धाइपिं थ्व श्रावक यान धाइपिं ला थ्व वनय् च्वनाः थथे यानाः याकनं व निर्वाण, अरहत प्राप्त यानाः, अरहत ज्ञान लाभ यानाः अथे यानाः वनेमाःपिं। स्कुल खोले यानाः थथे यानाः थें थें पति संस्था दय्‌काः इत्यादि यानाः थथे यानाः यानाच्वन। थ्व ला महायान जुल। तर महायानपिं धाःसा थें यायेमाःपिं, थें धर्म प्रचार यानाः, ज्ञान कनाः, थें अभ्यास यायेमाःपिं, थेंपिं धाःसा, यायेमाःपिं धाःसा, महायान याःपिं माःपिं धाःसा, छुं नं मयासें, झन झन छुं हे मसियाः, झन झन छुं हे मसियाः वनाच्वन। अले गु थ्व थेरवाद अनुसार अभ्यास यायेमाःपिं धाःसा, अरहत जुयावनेमाःपिं धाःसा, झन झन महायानया पति जुयाच्वन, थ्व उल्टा जुयाच्वन धकाः बराबर व उदाहरण बिया बिज्याक। ठ्याक्क थन ज्ञानेन्द्रया पति प्रश्न नं अथे हे लसी वल का। आः झीगु थन चित्तय् निर्भर जूगुलिं यानाः झीगु चित्त अनुसारं हे थ्व धर्म नं विभाजन जूगुलिं यानाः थन थेरवादय् झीगु संस्कार गथे जुयावन धाःसा, थाइल्यान्डय्, बर्माय्, श्रीलंकाय् जन्मे जूपिं मनूत, इमिगु चित्त न्ह्यागु हे जुइमा, इपिं चाहिँ संस्कारं हे व थेरवादया जक शिक्षा, थेरवादया जक भावना, वया अनुसारं जक भावना जुल। अले तिब्बतय् च्वंपिं मनूत गुलि न्ह्याक्व हे याये मफुपिं, न्ह्याक्व हे महायानया अभ्यास याये मफुपिं जुइमा, इपिं चाहिँ थ्व व महायानया प्र्याक्टिस यायेमाः, महायानया लगे जुइमाः, व झीगु संस्कार व जुयाच्वंगु जुल का। अथे नं झी थन गुरुजुपिं नं व हे थासय् लानाच्वन धायेमाल का। या जन्म जुल, संस्कार यायेमाल, बरु छुइमाल धाल, बरु छुल, बज्राचार्य जूसा आचार्य लुइमाल धाल, आचार्य, आखः हे मसःसां आचार्य, बज्राचार्य धइगु नां हे मस्यूसां बज्राचार्य, वया विधि हे मस्यू, प्र्याक्टिस हे मस्यू, क्रम हे मस्यू, अथेसां बज्राचार्य जुयाः बज्रयान धकाः झी धाय्‌काः च्वनाच्वंगु पति शिक्षाया अनुसारं गु थ्व झीसं थौं वर्णन याना अनुसारं यानाच्वंगु पति मखुत। आः गुलि नं थन यानाच्वंगु धइगु संस्कार अनुसारं जक व झीगु धर्म खनेदयाच्वंगु पति जुल। वास्तविक यायेमाःगु धइगु ला झीसं नकतिनि अन थ्यंतुं, अथे थ्यंतुं हे व क्रम अनुसारं हे वनेमाःगु जुल। थथे जुयाः चित्तया अनुसारं वनीगु जूगुलिं यानाः इपिं स्वंगू छुटे जूगु जुल। आः थेरवादय् हे न्हापांनिसें अध्ययन यानावःगु जूसां नं व हे व्यक्ति महायानया गुण अथवा बोधिसत्व यानया पति चित्त दुपिं, उलि क्षमता दुपिं, उलि विचार दुपिं, व संस्कारपिं गोत्र धइगु खास गोत्र धइगु महायान गोत्र, श्रावक गोत्र धइगु अथे प्रत्येक बुद्ध धइगु गोत्र धइगु मनूतय् स्वभाव हे। महायान थेरवाद गोत्रयापिं मनूतय्‌त महायानया पति न्ह्याक्व हे खँ कंसां, न्ह्याक्व हे धाःसां न्ह्याबलें उके उके जक थुके नं दु, उके नं दु, थ्व नं अथे हे खः, अथे खः धकाः उके वनी हे मखु का। छाय्‌धाःसा वया गोत्रं हे वया अधिष्ठान जस्तै मतलब जि स्रोतापत्ति जुइ, जि अरहत जुइ धइगु संकल्प दयातिनि। अले उके दुने मलाःगु पति खँ जुल ला, उके वास्ता हे मखु, न्ह्याक्व हे व बांलाःगु पति खँ कंसां। अथे नं गुलि थ्व बोधिसत्व गोत्रयापिं मनूत जुल धाःसा, गोत्रयापिं व इमि अधिष्ठान हे जि नं थथे बुद्ध थें जुयावनी धइगु संकल्प दयातिनि। इमित थेरवादया अनुसारं न्ह्याक्व हे व अरहत जुयावनेमाः, झीपिं संसारय् थथे चाःहिलाच्वनाः हानं फसय् जुइ इत्यादि न्ह्याक्व हे खँ कंसां नं उके चाहिँ भावनाय् वनी मखु। तर ज्ञान चाहिँ हानं व सीकातइगु। थेरवाद नं सीकातइगु, महायान नं सीकातइगु। अथे जुयाः स्वभाव थेरवादय् ब्वनाच्वंपिं, थेरवादय् लगे जुयाच्वंपिं जूसां इमिगु गोत्र अनुसारं इमिगु स्वभाव चाहिँ महायानया पति, बोधिसत्वया पति स्वभाव दयाच्वने फु। महायानय् ब्वनाच्वंपिं जूसां नं व स्वभाव चाहिँ थेरवादया पति जुइ फु अथवा श्रावक यानया पति चाहिँ हीन स्वभाव जुइ फु। थथे जूगुलिं यानाः व स्वभाव अनुसारं व फरक जुइगुलिं यानाः झीगु चित्तय्, झीगु व्यवहारय्, झीगु लगे जुयाच्वंगु झीगु स्वभावय् थेरवाद जूसां महायानया स्वभाव दये फु, महायान जूसां थेरवादया स्वभाव दये फु। अथे जुयाः थ्व महायानया अभ्यास धइगु चिज ला सच्छिम्हय्सिनं, द्वःछिम्हय्सिनं ब्वनाः, द्वःछिम्हय्सिनं अभ्यास यानाः, उकी मध्ये न्याम्ह खुम्ह जक मनूत धात्थें हे बुद्ध जुयावनी। धन्यवाद, पुष्प दाइ। जिगु चाहिँ प्रश्नया चाहिँ धाय्कि उत्तर चाहिँ थःपिन्सं चाहिँ जिं गु मतिइ तयातयागु खः, उकिया लाइनय् चाहिँ धयाबिज्यात, धन्यवाद। नकतिनि पुष्प दाइनं धयाबिज्याःगुलिं जिं छकूचा चाहिँ हानं थप चाहिँ धायेमास्ति वः। जस्तै गोत्रया बारे वसपोलं धयाबिज्यात। व चाहिँ छगू स्वभाव चाहिँ गय् धाःसा बौद्ध संस्कारय् मलाःपिन्के नं महायानया पति चाहिँ स्वभावत चाहिँ वये, थ्व चाहिँ धाय्कि चित्तया स्वभाव जस्तै संस्कारया कारणं नं धाये। थ्व घटना चाहिँ जितः झस्स लुमना वः। थ्व दोस्रो विश्वयुद्ध जुइगु टाइमय् गु हिटलर धाइम्ह पति जर्मनीया छम्ह चाहिँ डिक्टेटर खः। व हिटलरं चाहिँ यहूदीतय्त चाहिँ यक्व हे लाखौं लाख यहूदीतय्त चाहिँ संहार याः, स्याः। ला झन्डै झन्डै 6 लाख चाहिँ यहूदीतय्त चाहिँ स्यायेगु चाहिँ ज्या यात। अले व नाजी धकाः धाइ इपिं, व हिटलरया पार्टीत चाहिँ नाजी धकाः धाइ। व नाजीतय्सं चाहिँ व यहूदी धाःपिन्त छेँय् छेँय् वनाः ज्वनाः चाहिँ धमाधम हे स्याः। व स्यायेगु क्रमय् व नाजी दुने नं छम्ह निम्ह अज्याःपिं व्यक्तिपिं चाहिँ लुयावल। व व्यक्तिपिं इमिसं चाहिँ थःगु ज्यान पानाः व यहूदीतय्त चाहिँ बचय् यायेगु लागि अनेक व नाजी पार्टी दुने च्वंपिं हे, तर चाहिँ इमिगु ज्या चाहिँ खास पार्टीया हिसाबं इमि स्यायेगु जक ज्या, स्याये माःगु। तर अन चाहिँ अज्याःपिं नं छम्ह निम्ह चाहिँ व्यक्तिपिं चाहिँ दयावल कि गुपिन्सं चाहिँ इपिं बिसिना बिसिना इमिसं थःगु ज्यानत परवाह मयासें हजारौं हजार यहूदीतय्त बचय् याःगु नं चाहिँ घटना जुल। धायेबलय् आः अन चाहिँ आः थ्व बोधिसत्वया पति चाहिँ स्वभाव चाहिँ अन नं चाहिँ प्रकट जुल ला, अथवा बोधिसत्वपिं अन नं चाहिँ जन्मे जुल ला धयागु पति चाहिँ जितः थ्व इतिहास चाहिँ ब्वनाबलय् न्यनाबलय् चाहिँ थथे चाहिँ मतिइ लुयावल। अले आः थ्व ला बोधिसत्वया ज्यान पानाः कतःपिन्त चाहिँ बचय् यायेगु लागि चाहिँ गु चाहिँ याःगु, आः थौंकन्हय् चाहिँ बाखं थें चाहिँ जुयाच्वन। धायेबलय् अथे चाहिँ थ्व धाय्कि बोधिसत्वया पति चाहिँ चित्त चाहिँ धाय्कि बौद्ध संस्कार, धाय्कि ग्रन्थ थुपिं नकतिनि नां कयागु गुलि नं ग्रन्थ चाहिँ न्यनातःगु मदुसां नं अज्याःगु पति संस्कार, अज्याःगु पति चाहिँ स्वभावत चाहिँ ब्वलंगु पति उदाहरणत थुपिं खः ला मखु ला धइथें चाहिँ जितः चाहिँ मतिइ लुयाच्वन। आम नं एकदम बांलाःगु पति विषय वस्तु जुल। आः झी थन वल नि, झीगु गोत्र अनुसारं गोत्र झीगु चित्तया पति स्वभाव। बुद्ध धर्म, गुलि नं मनूत दान याये सल, शील पालन याये सल, थ्यं थ्यं पति चिज धयागु चिज बुद्ध धर्म दये धुंकाः जक दुगु पति चिज मखु कि, थ्व करुणा धयागु चिज नं बुद्ध धर्म दये धुंकाः जक दयावःगु पति चिज मखु कि, न्हापा नं मनूतय् चित्तय् हे दुगु पति हे विषयवस्तु जक। करुणा, मैत्री, करुणा धयागु अन पति विषय, मुदिता धयागु थुपिं स्वभावत नं झीगु चित्तय् हे छगू कुशल, झीगु अकुशल, कुशल चित्त दुने। उकी मध्ये कुशल चित्त धयागु बुद्ध धर्म वयाः, बुद्ध धर्म कनाः जक सीकाः जक दुगु पति मखु कि, झीगु चित्तय् हे स्वभावय् हे दुगु पति चिज। पिहां मवःगु पति, गुलिसिनं भतिचा भतिचा जक बांलाःगु चित्त पिहां वइगु, गुलिसिनं व थाय् संस्कार वातावरण अनुसारं इमिगु स्वभावत, व बांलाःगु स्वभावत दबय् जुयाच्वनीगु पति जक खः। वास्तवय् बांलाःगु संस्कार धयागु झीगु, चाहे व हिन्दू जुइमा, चाहे मुसलमान जुइमा, चाहे व क्रिश्चियन जुइमा, इमिके नं बांलाःगु स्वभावत दयाच्वनी। थ्व बुद्ध धर्म धयागु हे चित्तया विषय जूगुलिं यानाः आः थन भगवान बुद्धं थन बांलाःगु बांलाःगु मुक्कं खँ लिकयाः संसारं झीपिं निर्वाण जुयावनेमाः, थ्व संसारय् दुने तुं च्वनाः झीपिं चाचाः हिलाच्वने मखु धयागु हिसाबं जक व मार्ग क्रम जक वसपोलं पता लगे याना बिज्याःगु जुल। स्वभाव ला झी मनूतय्‌के, मनूत जक मखु, झी जीवतय्‌के नं, प्रत्येक जीवतय्‌के करुणा धयागु ला दु नि। तर व करुणा स्वार्थया लागि जक प्रयोग जुयाच्वंगु यानाः जक इपिं बोधिसत्व मजुयाच्वंगु। वास्तवय् मांपिंके जनावरया जुइमा, झी थ्व मनुष्यया जुइमा, मां धाःपिंके करुणाया पति गुलि स्वभाव दु, थः मस्तय् लागि गुलि करुणाया भावना दु। तर व भावना धर्म सियाः, धर्म यानाः चाहिँ व भावना दु मखु नि। उके अटोमेटिक करुणाया विषय दु नि। तर वं थः याकःचा थःया जक जिगु काय्, जिगु जहान धकाः जक मछ्वसे वइत न्यंकनं दक्व प्राणीपिन्त छ्वये फु फुसा, व ला बोधिसत्वया ज्या जुल। थन भगवान बुद्धं अथे यायेगु पति, व थःया पति लागि जक मखु कि झीपिं दुःख सियाच्वंपिं दक्व प्राणीपिं, गुलि थ्व चाहिँ पशुपंक्षीपिन्सं चाहिँ दुःख सियाच्वंगु दु, गुलि मनुष्यपिन्सं थ्व मार्गय् लँय् लाये मफयाः, संसारं तरे जुइ मफयाः, सित मत, हानं सित, हानं मत जुयाः हिलाच्वनेमाःगु दु। उकिं छुटे याये क्रम जक भगवान बुद्धं थ्व पत्ता लगे याना बिज्याःगु पति जुल। व जक देशना याना बिज्याःगु जुल। तर स्वभावं चाहिँ झी प्राणीपिंके, चाहे मनू जुइमा, चाहे क्रिस्चियन जुइमा, चाहे व मुसलमान जुइमा, दक्वसिके नं व करुणा, मैत्री भावना, अय् पति चिज चाहिँ स्वभावय् चाहिँ दु का। अथे जुयाः व स्वभाव अवस्था अनुसारं न्ह्याम्हसिके नं पिहां वये फु। अथे जुयाः खँ ला सायद क्लियर जुल। हजुर, क्लियर जुल, हजुर। आः नकतिनि छलपोलं धयाबिज्याःगु चाहिँ एकदमै ठ्याक्कै चाहिँ आः धर्मलिसे स्वाः वन। धर्म धाये धुन छुं थन बुद्ध धर्म, छुं हिन्दू धर्म, छुं क्रिस्चियन धर्म धयागु पति कथं सिबें नं चाहिँ थ्व स्वभाव धर्म धायेत्यंगु खः धर्म। स्वभाव धर्म धाये धुन चित्त व थ्व रूप व नाम रूपया पति चाहिँ स्वभाव धर्मया पति खँ चाहिँ धायेत्यंगु खः। भगवान बुद्धं गुलि नं धर्म कना बिज्याःगु, छुं बुद्ध धर्म धकाः चाहिँ अलग छगू चाहिँ व्यवस्था कथं कना बिज्याःगु मखुसे, व झीके थ्व प्राणीपिंके दुगु पति स्वभावय् थ्व नि, थ्व सत्य खः नि धकाः जक चाहिँ कना बिज्याःगु खः। शून्यता ज्ञान धयागु नं चाहिँ छुं भगवान बुद्धं चाहिँ खल्तिं पिकयाः चाहिँ क्यंगु पति चाहिँ धर्म मखु। व ला थ्व प्रकृतिया चाहिँ अन्तिम सत्य चाहिँ थ्व खः नि धकाः चाहिँ वसपोलं चाहिँ थःगु हे प्रज्ञा ज्ञानं कना बिज्याःगु खः। धाये थें तुं नकतिनि धयाबिज्याःगु चाहिँ आः थ्व झीके दुगु पति थ्व स्वभावत चाहिँ आः भचा व्यवस्थित रूपं विधिपूर्वक थ्व भिंगु भिंगु स्वभाव धर्मयात चाहिँ गथे यानाः चाहिँ प्रयोग यानाः थ्व क्लेशं थ्व चाहिँ संसार चक्रं चाहिँ मुक्त जुइ धयागु पति चाहिँ आः थ्व विधि चाहिँ भगवान बुद्धं स्यना बिज्याःगु कारणं यानाः आः थ्व चाहिँ बुद्ध शिक्षाया धकाः चाहिँ थथे चाहिँ थ्व चाहिँ क्रम चाहिँ दयाच्वं धकाः धयाबिज्याःगु थें च्वं। आः थ्व बाहेक मेगु छुं प्रश्नत झी श्रोतापिं, सहभागीपिं पाखें। हजुर। ज्ञानेन्द्र, छगू थप। अथे जुयाः नामसंगीति वइ नि, न्हापा नं कनावंगु, आः नं कनाच्वंगु, लिपा नं कना, झी श्लोकया छगू श्लोक वइ नि, यो या अतीतै भाषिन्ते धाःपति। भाषिता बुद्धैर्भाषिष्यन्ते यनागता, पतिपन्नश्च या भाषन्ते पुनः पुनः धकाः धाःगु ला। थ्व धाःगु हे थ्व स्वभाव मनूतय् गु थ्व दुगुपति स्वभावत, थ्व झीगु चित्तया स्वभावत, वइत व चित्त ह्यः ला न्हापा नं अथे हे, आः नं अथे हे, लिपा नं अथे हे झीगु चित्त जुल नि। अथे जुयाः व चित्तयात थुइकाः, वइत कनाः, वइत थुइकाः झीपिं वने फइगु हे, सीकाः वने फइगु हे, थ्व लँ जूनि, लँ जूनि यानाः न्ह्याबलें आः बुद्ध धर्म मदया वनाः छुं हे खँ मदये धुंकूसां नं लिपा नं पत्ता लगे यानाः बुद्धपिन्सं पत्ता लगे यानाः बिज्याइबलय् थ्व हे खँ, थ्व हे शील समाधि प्रज्ञा अथवा दुःख सुखया पति हे झीपिं क्लेश काटे यायेमाःगु हे खँ चाहिँ हानं न्हापायापिन्सं नं व हे कनावन, आःयाम्ह बुद्धं नं व हे कना बिज्यात। आः लिपा कनीबलय् नं बुद्ध धर्म मेगु जुइ धकाः ला दइ मखु नि। थ्व हे क्लेश सम्बन्धी खँ वइ, थ्व हे मैत्री करुणा सम्बन्धी खँ वइ, थ्व हे श्रावक महायानया बारे खँ वइ। अथे जुयाः थ्वयां बाहेक मेगु खँ, आः लिपायाम्ह बुद्धया ला मेगु खँ कने धयागु ला जुइ मखुत। अथे जुयाः नामसंगीति न्हापा नं थ्व हे कना बिज्यात, आः नं थ्व हे कना बिज्यानाच्वंगु दु, लिपा नं थ्व हे खँ कना बिज्याइ धइगु माने त्रिकालय् नं थ्व हे चित्तयात विषयलय् दुहां वनेमाःगु जुयाः थ्व हे खँ कनेगु खः, स्वंगू कालय् नं थ्व हे ज्ञान खः धकाः नामसंगीति नं छगू स्पष्ट जुल धायेमाल का। हेलो, नमस्ते। नमस्ते। हेलो, नमस्ते। हजुर, व जिगु पति खँ चाहिँ मखु ला, व शान्तिपुरय् प्रताप मल्ल दुहां वन धाइ नि। मखु ला? हजुर, हजुर। हजुर, उबलय् झीगु पति बुद्ध धर्म नाश जुयावंगु पति व खः ला कि गथे खः, व छगू प्रश्न जुल। हजुर। हजुर, अले मेगु सेकेन्ड प्रश्न चाहिँ व प्रज्ञापारमिताया पति गु पति अध्यायलय् चाहिँ श्रावक यानया पति बारेलय् चर्चा दु? हजुर, जिगु नां रुजेन बज्राचार्य। रुजेन बज्राचार्य, हजुर। जि थाय् गन जुल? रुजेन बज्राचार्य। जि थाय् गन जुल? हजुर, तल्को हे। तल्को, हजुर। हस्, धन्यवाद नि, हजुर, हस्। आःयागु पति न्हापां बज्राचार्य झी थ्व प्रताप मल्ल शान्तिपुरय् बिज्यात धाःगु बारे पति, शान्तिपुरय् प्रताप मल्लया टाइमय् नं छकः वा मवयाः, तसकं वा मवःगुलिं यानाः, वा वय्केगु लागि थन अन दुने थ्यंगु पति नागया हिं च्वयातःगु पति अन सूत्र दु, सफू दु। व चाहिँ निभालय् तल ला व वा वइ धयागु पति व परम्परा अथे धयातःगु भनाइ दुगुलिं यानाः। अले उकी मध्ये थ्व प्रताप मल्ल धाइम्ह पति छम्ह तन्त्रय् नं यक्व ज्ञान दुम्ह पति, यक्व अभ्यास दुम्ह पति, सःम्ह पति नं विषय जुल। अले अन थ्व जनतापिनिगु पाखें थ्व यक्व रिक्वेस्ट वःगुलिं यानाः, व ज्ञान नं, तन्त्रया ज्ञान नं दुम्ह पति जुल। अले गुरुपिं नं यक्व संगत दुगुलिं यानाः, व थःगु हे कर्तव्य थें सायद, उ हिसाबं हे अन दुहां बिज्याःगु जुइमाः। अले उ टाइमय् थ्व हानं न्ह्याम्हं दुहां वने नं फइ मखु पति। अन न्ह्याम्ह बज्राचार्यपिं अन थ्व शान्तिपुरय् दुहां वने नं फइ मखु जुल। व नं मनूत मछाः। अन एकदम व ग्यानापुपिं, व सर्प, नागपिं, अय्‌पिं दु जुयाः काचाक्क हानं न्ह्याम्हसित दुकाइ नं मखु पति जुल। अथे जुयाः थ्व, अथे जुयाः जिगु थ्व पुरा हिस्ट्री, डिटेल हिस्ट्री ला बांलाक मरु। छगू निगू थथे भनाइ भनाइ लेखत अथे जक कोट जक खः। अथे जुयाः उकी मेमेगु नं कारण दइ जुइ। अन दुहां बिज्याःगु माने कारण माने छगू वा मवःगुलिं यानाः वयो। उइत अन सफू पित याये माःगुलिं व जुल। उ टाइमय् अन दुहां वनेत छगू चित्त चाहिँ झीगु थ्व बोधिचित्त, प्राणीपिनिगु कल्याण यायेगु लागि झी थ्व पति करुणाया पति तःधंगु पति छगू बल माःगु जुयाच्वन वास्तवय्। अन मेमेपिं साधारणपिं न्ह्याम्हं वने धयां वने फइ मखु। अन वया तःधंगु चित्त दःसा जक अन दुहां वने फइ हो। अथे जुयाः मेपिं आँट मयाःगुलिं अन बिज्याःगु जुइमाः जुल, ठ्याक्क थुइत ला मस्यू मला, कारण चाहिँ थ्व थुलि जुल। थन श्रावक प्रज्ञापारमिता श्रावकया पति विषयवस्तु धयो। प्रज्ञापारमिता सरर ब्वनाइबलय् चाहिँ पाठ यायेबलय् चाहिँ व खँ सीदइ मखु। झीसं बांलाक डिटेलं उइत ध्यान तयाः ब्वंसा चाहिँ उके व खँ छुटे जुइ। अले उके मध्ये नं थन अभिसमयालंकार धयो मैत्रेयनाथ बोधिसत्वं च्वया बिज्याःगु पति छगू किताब दु। अभिसमयालंकार लोक धकाः। व अभिसमयालंकारय् दुने दुहां वनीबलय् तिनि झीसं उके थ्व सर्वज्ञता परिवर्त, थ्व सर्वाकारज्ञता, मार्गाकारज्ञता धकाः उके खँ वइ। अले व सर्वाकारज्ञता, मार्गाकारज्ञता तिनि थ्व श्रावक मार्ग थथे थ्व विषयवस्तु वनीगु, अले थ्व प्रत्येक बुद्ध मार्गया कथं वनीबलय् थ्व कथं वनीगु, बोधिसत्व कथं वनीबलय् थ्व कथं वनीगु धकाः उके छुटे छुटे यानाः कनातःगु दु का। अथे जुयाः झीसं व विषयलय् वन धाःसा उके बांलाक स्वल, वन धाःसा झीसं उके छुटे छुटे यानाः काये फइ। झीसं खुले पेज धकाः धायेत चाहिँ झीसं आः थथे चाहिँ आः व स्वये मानिगु पति जुल, पेज ल्यये मानिगु पति जुल। अथे जुयाः श्रावक यानया बारे प्रज्ञापारमिता दु। उइत झीसं लिपा चाहिँ उइत झीसं पेज नम्बर हे माःसां नं झीसं बी ज्यू। का, यक्व यक्व धन्यवाद दोस्त। आः थौंयागु विषय खः झीत यक्वसित चाहिँ गुले गुले अलमल थें नं जुइगु, थ्व नाना यान धकाः चाहिँ नामसंगीतिइ नं वयाच्वन। नाना यानया बारे चाहिँ थन चाहिँ गुले विवाद नं चले जुयाच्वनी। थन चाहिँ भन्तेपिं चाहिँ धाय्‌कि थनिं चाहिँ 100 वर्ष ति न्ह्यः बर्मा, थाइल्यान्डपाखें चाहिँ भन्तेपिं बिज्यात, बिज्याये धुंकाः चाहिँ आः छगू थेरवादीया पति चाहिँ शिक्षात चाहिँ थन प्रचार प्रसार जुल। व कथं नं चाहिँ छगू कथं चाहिँ झीथाय् चाहिँ बुद्ध शिक्षाया पति चाहिँ छगू धात्थें चाहिँ जग चाहिँ बने जुयावल। मखुसा ला छुं नं मरुगु पति अवस्था थें जू। अले व टाइमय् चाहिँ थ्व महायान चाहिँ अथवा वज्रयान चाहिँ अभ्यास यानाच्वंपिं धकाः धयाच्वंपिन्सं चाहिँ भतिचा निन्दाया विषय कथं नं धाइगु। अले थ्व थेरवादया पति चाहिँ अभ्यास यानाच्वंपिन्सं हानं चाहिँ महायानत चाहिँ निन्दाया किसिमं धाइगु। थ्व चाहिँ झीसं खनाच्वनागु पति, न्यनाच्वनागु पति जुल। खःसा थ्व धात्थें यायेमाःगु खः ले धकाः चाहिँ बिचाः याना स्वल धाःसा नामसंगीति चाहिँ नाना यानत चाहिँ दक्वया चाहिँ स्थान दु, दक्वया पति चाहिँ महत्व दु। छुं नं चाहिँ महत्व मदय्‌क छुं नं चिज चाहिँ विकृत कथं चाहिँ दयाच्वंगु पति मखु, थःथःया चाहिँ अस्तित्व दुगु पति चाहिँ विषयवस्तु जुल। खःसा व दक्व विषयवस्तु चाहिँ झीसं सीकाः चाहिँ अले चाहिँ गु अभ्यास याये, थःया क्षमता अनुसार, थःया समय अनुसार, थःया पति चाहिँ व्यवस्था अनुसार चाहिँ छु अभ्यास याये धकाः चाहिँ ल्यय् चाहिँ याःसा चाहिँ बेस जुइ थें च्वं। मखुसा चाहिँ पर्दाया ल्यूने चाहिँ स्वये मस्वसे चाहिँ खँय् मखंगु चिजत चाहिँ खालि टीका टिप्पणी जक यायेगु पति चाहिँ अज्याःगु पति अभ्यास गु चिज चाहिँ गुबलें सुइत फल दइ मखुगु पति चाहिँ खःसा नामसंगीति चाहिँ ब्वनीबलय् नाना यान नयोपाय धाःगु पति ब्वनीबलय् चाहिँ झीसं चाहिँ थ्व यान छु ले, थ्व विधि छु ले धयागु पति चाहिँ झीत उत्सुकता चाहिँ वइ। वया क्रमय् चाहिँ झीसं थौं चाहिँ थ्व उखुन्हुया पति हप्ता व थौंया हप्ता चाहिँ थ्व यान बुद्ध शिक्षा चाहिँ विभिन्न यानया बारे अके मध्ये नं चाहिँ श्रावक यान व महायानत चाहिँ झीसं चाहिँ छुटे याना श्रावक यानय् व महायानय् गज्याःगु चाहिँ विचारधारा चाहिँ तया चाहिँ गज्याःगु एटिट्युड तया चाहिँ अभ्यास याइगु खः ले धयागु पति चाहिँ स्पष्ट थुइका। श्रावक यानय् ठ्याक्कै हानं छकः चाहिँ थुइत चाहिँ लुमंकेगु खःसा श्रावक यानय् चाहिँ थःयागु पति चित्त शुद्ध यानाः थःम्हं थःत त्याकेगु पति चाहिँ अभ्यास जुइ। उकी चाहिँ याकःचा च्वनाः अथवा चाहिँ चिधंगु समूहलय् च्वनाः थःम्हं थःत चाहिँ शुद्ध यायेगु लागि चाहिँ एकदमै चाहिँ 100% चाहिँ बियाः चाहिँ अज्याःगु अभ्यासत चाहिँ यायेगु जुइ। गु चाहिँ शील समाधि प्रज्ञायागु पति हे अभ्यास खः। अथे खःसा महायानय् चाहिँ शील समाधि प्रज्ञा त्वःताः मेगु वनेगु धकाः धायेत्यंगु मखु। महायानय् नं चाहिँ शील समाधि प्रज्ञा हे लँपु खः, मात्र चाहिँ उद्देश्य चाहिँ थः जक मखु, यक्व मेपिन्त नं चाहिँ उद्धार कल्याण याये धयागु पति चाहिँ अज्याःगु पति इच्छा चाहिँ तया चाहिँ अज्याःगु पति उद्देश्य तया चाहिँ अभ्यास याइगु। उलि जक झीसं आः त थुइकूसां नं अले चाहिँ आः ग्रन्थत चाहिँ वसपोलं नां कयाः बिज्याये धुंकल। ठ्याक्क चाहिँ आः थौंकन्हय् थुलि अःपु कि अनलाइन चाहिँ गुगलय् थ्व नकन धाःगु पति ग्रन्थतय् नां चाहिँ तया, तयेसाथं उकिया टेक्स्टय्, उकिया इङ्ग्लिस, नेपाली, अझ थौंकन्हय् चाहिँ संस्कृत टेक्स्ट चाहिँ डिजिटल संस्कृत लाइब्रेरी धकाः चाहिँ दु। दक्व दक्व हे ग्रन्थ चाहिँ आः थौंकन्हय् डाउनलोड यानाः चाहिँ स्वये ज्यू धायेबलय् अझ सुविधा दक्वं दु। झीसं चाहिँ थःगु पति धर्मचर्चापाखें थज्याःगु थज्याःगु ग्रन्थ दु, थज्याःगु थज्याःगु चाहिँ विधित दु धकाः चाहिँ नाम जक चाहिँ कया सःसां नं अले गुरुपिंके चाहिँ हानं संगत यानाः थें आः थःत चाहिँ व अभ्यासय् चाहिँ समर्पण यायेगु, समर्पित यानाः धमाधम थःके चाहिँ व ज्ञान वृद्धि याना यंकेगु, गुण वृद्धि याना यंकेगु, व चाहिँ झीसं चाहिँ याये माःथें च्वं। उकिया लागि झीसं थ्व चाहिँ कार्यक्रम चाहिँ न्ह्याकाच्वनागु खः। दक्व आः झीगु चाहिँ थन थाय् लाक 20 जना चाहिँ थ्व कार्यक्रमय् चाहिँ अनलाइन दु। थ्व कार्यक्रमय् चाहिँ सहभागी जुयाः बिज्यानाच्वंपिं सकसित नं चाहिँ यक्व सुभाय् देछासें, अले थौं झीत चाहिँ करुणा तयाः थ्व ज्ञान चाहिँ झीत चाहिँ बीगु लागि वसपोलं चाहिँ झन्डै झन्डै चाहिँ 1.5 वर्ष दयाः वने धुंकल। मदिक्कया चाहिँ थ्व बिहिबार पत्रिकाय् चाहिँ थ्व सद्धर्मया खँ नाम संगीति दुने च्वंपति चाहिँ झीत चाहिँ जीवन उपयोगी जुइगु कथं गथे यानाः चाहिँ झीसं चाहिँ थुके चाहिँ ज्ञान कायेगु ले धइगु चाहिँ वसपोलं कनाबिज्यानाच्वंगु दु। व न्यना च्वंच्वं च्वंच्वं झीके नं छुं छुं चाहिँ जीवन उपयोगी कथं चाहिँ झीसं चाहिँ छुं छुं चाहिँ ज्ञान चाहिँ सय्‌का वनाच्वनागु दु। आः थ्व गुलि नं चाहिँ कार्यक्रमत दु, आः दक्वं ला झीसं तये मफुनि, तर चाहिँ अप्वः धइथें कार्यक्रमत चाहिँ रेकर्ड दु। व रेकर्ड चाहिँ, भिडियो रेकर्ड चाहिँ झीसं युट्युब च्यानलय् चाहिँ हरेक थ्व कार्यक्रमयापति चाहिँ रेकर्ड चाहिँ युट्युब च्यानलय् चाहिँ तयातयागु दु। बुद्ध शिक्षा जागरणयापति झीगु चाहिँ फेसबुक पेजय् चाहिँ छलपोल छिकपिन्सं चाहिँ दुहां वनाः थ्व युट्युब च्यानलया चाहिँ दक्वं भिडियो स्वयाबिज्यात धाःसा आःतक चाहिँ 1.5 वर्षया भित्रय् झीसं खँ ल्हानागु दक्वं ला मखु, तर चाहिँ 30-40% चाहिँ खँत चाहिँ छलपोल छिकपिन्सं चाहिँ छु थें धकाः चाहिँ ठ्याक्क चाहिँ न्यनाबिज्याये फु। विविध विषयलय् चाहिँ एकदम चाहिँ दुग्यंक चाहिँ झीसं चाहिँ व छलफलत यानागु दु। व नं चाहिँ स्वयाबिज्यायेत जिं इनाप यानाच्वना। अथे खःसां मेगु चाहिँ झी थ्व झी guitabuddha.blogspot.com धयागुपति चाहिँ झीगु चाहिँ थ्व ब्लग दु। व ब्लगय् चाहिँ झी गुलि नं गुइतलय् चाहिँ जुयाच्वंगु बुद्ध शिक्षा सम्बन्धी चाहिँ कार्यक्रमत खः। व दक्व कार्यक्रमयापति चाहिँ खँत अथवा रेकर्डत चाहिँ झीसं अके चाहिँ प्रसारण यायेगुपति यानाच्वनागु दु। अय्‌जुयाः चाहिँ न्हापा न्हापा जुइधुंकूगुपति कार्यक्रम नं छलपोल छिकपिन्सं चाहिँ स्वयाः उइत चाहिँ थप न्यनाः अध्ययन यानाः अले लिपा चाहिँ छुं झी नापलाइबलय् थज्याःगु कार्यक्रम जुइबलय् प्रश्न यायेत समेत इनाप यानाच्वना। अथे चाहिँ आः झी चाहिँ थन गुइतलय् चाहिँ परियत्ति शिक्षाया चाहिँ कार्यक्रम चाहिँ न्ह्यानाच्वंगु दु। परियत्ति शिक्षाया नं चाहिँ आः थ्व न्हूगु सेसन चाहिँ सुरु जूगु दु। 1 क्लासंनिसें 5 क्लास तक चाहिँ थ्व परियत्ति शिक्षाया कार्यक्रम चाहिँ न्ह्यानाच्वंगु दु। परियत्ति शिक्षा आः थ्व थौंकन्हय् लकडाउन जूगु कारणं यानाः झीसं चाहिँ क्लासय् चाहिँ कायेगु बन्द हे जुयाच्वंगु दु खःसा कन्हय्निसें चाहिँ 1-1 घण्टा चाहिँ परियत्ति शिक्षाया नं चाहिँ थुकथं हे चाहिँ जुम पाखें थथे चाहिँ अनलाइनय् चाहिँ क्लास कायेगु धइगु नं चाहिँ झी सल्लाह जूगु दु। थ्व चाहिँ दक्व खड्गति लानाच्वंपिं दक्व प्राणीपिन्त झीसं थौंगु यानागु चाहिँ पुण्ययापति ज्या खः। थ्व पुण्यया प्रभावं सकलें चाहिँ थ्व तःधंगु भुवनय्, सुखावती भुवनय्, बुद्ध भूमिइ चाहिँ बास याःवने फयेमा, दयेमा धइगु चाहिँ झीसं चाहिँ आशिका यायेगु चाहिँ थ्व पुण्य परिणाम खः। सकसितं चाहिँ पहालक चाहिँ ब्वनाबिज्यायेत इनाप याना। सिद्ध्येतु एतद्वृषमिति चिन्ति, साध्येतु मे तदमनसा च भवान्, येन खड्गति जन्तुरशेषो भवतो भुवने यातु हि वासः। अथे चाहिँ झीत चाहिँ धर्मचर्चा चाहिँ धर्म खँ बिज्याःम्ह वसपोल पुष्पराज बज्राचार्यजुयात यक्व यक्व सकल धर्म पासापिनिपाखें कृतज्ञता प्वंकाच्वना। सकसित धन्यवाद बिसें साधुकार या। साधु। साधु, साधु।